किताबनि जो तारफ़ी सिलसिलो ऐं हिन वक़्तु मुंहिंजे हथनि में जेको तारुफ़ कराइण लाइ किताब मौजूदु आहे उन जो नालो आहे कुछां त काफ़र। कुछां त काफ़र हीअ असांजे सिंधी ॿोली जे नौजवान ऐं बरजस्ते लेखक ऐं तमामु ख़ूबसूरत कालम निगार मोहतरम अकील भुट्टे जो कालम ऐं मज़मूननि ते मुश्तमिल किताबु आहे। हिन किताब जे बैक टाइटल ते अकील भुट्टे जी ख़ूबसूरत तस्वीर ॾिनल आहे। हीअ किताबु जेको कंवल पब्लिकेशन हैदराबाद पारां छपाए पधिरो कयो वियो आहे। किताब जी अर्पना में लिखियलु आहे, हीअ किताबु मां अर्पियां थो पंहिंजे बाबा साईं अब्दुल हई भुट्टो, अमा साइण बल्कीस ख़ातून ऐं सिंधु धरतीअ जे उन्हनि मारूड़नि खे जेकी हिन मुआशिरे में रियासती ॾाढ ऐं केसनि सां गॾोगॾु अणबराबरियूं बर्दाश्त कंदे ज़िंदगियूं घारीनि पिया। मां उनखे ॿुधाईंदो हलां त अकील भुट्टो केतिरे वक़्त खां वठी मुख़्तलिफ़ ॿरंदड़ इशूज़ ते सिंध जे मुख़्तलिफ़ मौज़ूअनि ते भरपूर कालम लिखंदो रहियो आहे। हीअ किताबु उन्हनि कालमनि जो मजमूओ आहे। हिन किताब जे अंदरि मुहाग जेको लिखियो आहे, कालम सरापा हिकु इनकलाब जे सिरे हेठि असांजे सिंध जी नौजवान उभरंदड़ ख़ूबसूरत लेखका ख़ालिदा सहर, जॾहिं त हिन में जेके मुख़्तलिफ़ राया शामिल आहिनि। असां ॿिन्ही जे अंदरि साॻी रत रोड़े थी वसीम अहमद भुट्टो, दोस्ती जो सनेहो सिर्फ़ु दोस्त जावेद अहमद दीनारी, के तालुक़ सिर्फ़ु ज़िंदगीअ जा इनायतुल्लाह मोरियो, ज़िंदगीअ जो मक़सदु अब्दुल हामिद भुरगड़ी, कंधारी ॾेंभुनि जे छते में हथ अजमल हुदा भुट्टो, ख़ुशबूदार मिट्टी मां जनम वठंदड़ मोहम्मद हनीफ़ सुहाग, बेइंतहा मोहब्बत इज़त ऐं पंहिंजाइप सुबग़तुल्लाह भुट्टो, मां लफ़्ज़नि जो क़ैदी आहियां सतार हुलियो। ही मुख़्तलिफ़ दोस्तनि जा हिन किताब जे हवाले सां राया शामिल आहिनि हिन किताब में। ऐं अकील भुट्टे पंहिंजे पारां सनी कणी जहिड़ो नंढड़ो फुड़ो जे सिरे हेठि हिन में लिखियो आहे। हिन किताब जे अंदरि मुख़्तलिफ़ मसइलनि ते जेके सिंध जा मुख़्तलिफ़ इशूज़ आहिनि उन्हनि ते तमामु बेबाकीअ सां बेडरपाईअ सां कालम लिखियल आहिनि। हीअ किताबु जेको 288 सिफ़नि ते मुश्तमिल आहे, इंतिहाई ख़ूबसूरत किताबु आहे। यकीनन जेके करंट अफेयर्स सां दोस्त तालुक़ रखनि था या दिलचस्पी रखनि था या ॼाण चाहिनि था त उन्हनि जे लाइब्रेरी में हीअ किताबु हिकिड़ो ख़ूबसूरत इज़ाफ़ो हूंदो।